ठारू शाखा रिपोर्ट करे रहियो आहे मीर फारूक एराज। कराचीअ में क़तल पुलिस पारां जाली मुक़ाबले में शहीद कयल डॉक्टर महमीर तुनियो जे खून सां इंसाफ़ ऐं क़ौमी कारकुननि ख़िलाफ़ अण ऐलानियल ऑपरेशन ख़िलाफ़ जसम पारां सुभाणे सॼी सिंध में एहतजाज ऐं हैदराबाद में वाधूआ वटि धरणे जो ऐलान करियूं था। जीए सिंध महाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो जे ठारू शाह में KTN न्यूज़ सां ॻाल्हियूं। जीए सिंध महाज़ ठारू शाह पारां बुखारी चौक ते जश्न लतीफ़ प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जिते जसम चेयरमैन रियाज़ चांडियो, अयाज सोलंकी, इब्रार मोराई, नज़ीर शेख, वकार कल्होड़ो, कामरेड फुरेजी मोराई, इरफान डाहिरी, खलील शरे ॿियनि जो जलसे खे ख़िताब। उन मौक़े ते जसम चेयरमैन रियाज़ चांडियो वधीक चयो त सिंध अंदरि बदमनी मंशियात खे हथी ॾेई असांजी नस्लकशी जो पूरो प्रोग्राम कयो वियो आहे। सिंध जे हर नंढे ऐं वॾे शहरनि तोड़े ॻोठनि में आइस जहिड़ो ख़तरनाक नशो पहुचाए सिंध जे नौजवाननि खे मफ़लूज कयो पियो वञे। हुन चयो त बदमनी एतिरी वधी वई आहे जो चूंडियल नुमाइंदनि जा घर बि महफ़ूज़ नाहिनि। इहा खाती जे वॾी नाअहली जो सबूत आहे। हुन वधीक चयो त सिंध हुकूमत पुलिस खे बेलगाम बणाए छॾियो आहे। जेॾी महिल चाहे जंहिंखे फुल फ्राई कनि या अदालत खां मथां हो क़त्ल आम कनि। कराची में ज़िले नौशर फिरोज़ वासी डॉक्टर महमीर तुनियो खे पुलिस बेदर्दीअ सां क़त्ल करे वॾो ज़ुल्म कयो आहे। सिंध जे क़ौमी कारकुननि खे बिला जवाज़ खंभे गुम करण ख़िलाफ़ सुभाणे सॼी सिंध में मुज़ाहिरनि जो ऐलान कजे थो ऐं हैदराबाद जे वाधूआ ते धरणो हंयो वेंदो, जॾहिं त प्रोग्राम में लतीफ़ सरकार जे फ़िक्र ऐं फ़हम ते निश्तूं लॻाए नौजवान नस्ल खे लतीफ़ सरकार जी फ़िक्र ॿुधायो वियो, जॾहिं त जलसे में वॾे अंग में इलाइक़े वासियुनि शिरकत कई।